मुफ्ती मोहम्मद इरशाद वलद मीर हसन खान साहिब सादिकाबाद पाटक जिला बाजावर। मुफ्ती जहीरुल्लाह वलद सईद जान मरहूम लरखा नजो मामून जिला बाजावर। मुफ्ती रवेज खान वलद सबजादी खान अदीना रजड़ जिला सवाबी। मुफ्ती मोहम्मद खलील वलद फजल कयूम इसमाइला जिला सवाबी। मुफ्ती मसाहिब गुल वलद वारस गुल साहिब जहांगीर जिला नौशहरा। मुफ्ती मोहम्मद यहया वलद मीर अफसर खान जलबई लाहौर जिला सवाबी। मुफ्ती मोहम्मद सलीम वलद मोहम्मद नबी चारमंग जिला बाजावर। मुफ्ती अहसानुल्लाह वलद शाह वजीर खान अकाखिल बाड़ा जिला खैबर। मुफ्ती अहसानुल्लाह वलद हैदर खान मरहूम कड़पड़गर जिला बुनेर। आमिर रहमान वलद मोहम्मद इजर जिला बटग्राम। मुफ्ती मोहम्मद हुजैफा वलद सुल्तान जेब जलबई जिला सवाबी। मुफ्ती अमीनुल्लाह वलद मोहम्मद जरीन सालारजई जिला बाजावर। मुफ्ती शाकिरुल्लाह वलद अब्दुल खालिक मरहूम सालारजई जिला बाजावर। मुफ्ती नकीबुल्लाह वलद अनवर खान मैदान जिला देर। मुफ्ती मुनीबुर रहमान वलद मौलाना समीउल्लाह रहमुल्लाह बखीर जिला मरकंड। मुफ्ती नेकमल शाह वलद इसाज मोहम्मद अलीजई जिला बाजावर। मुफ्ती वलीउल्लाह वलद गुल मोहम्मद जहांगीर जिला नौशहरा। मुफ्ती नूर हबीब वलद सब्जारी खान डुडेर जिला सवाबी। मुफ्ती जाहिर शाह वलद शबीर रहमान बहरेन जिला स्वात। मुफ्ती मुआज अहमद वलद सैयद गफूर जिला सवाबी। मुफ्ती हसन अली वलद खान हसन अली खेल जिला FR पेशावर। मुफ्ती नूर मोहम्मद वलद नसीब जर जिला बुनेर। मुफ्ती राहिब अली वलद शरजमीन खान घाघरा जिला बुनेर। मुफ्ती साद अली वलद निसार मोहम्मद मरहूम कड़ी जिला सवाबी। मुफ्ती फरहान खान वलद मोहम्मद इनाम अदीना जिला सवाबी।
مفتی تاجولی ولد گلبدار لنڈی کوتل ضلع بنیر مفتی صفی اللہ ولد حاجی محمد ضلع بنیر مفتی منصور الحق ولد مولانا سمیع اللہ ضلع سوات مفتی دلفراز ولد نور فراز ضلع لویردیر مفتی محمد مدثر ولد محمد حلیم ضروری ضلع سوابی مفتی جانوری ولد میاجان نگری بنیر مفتی عبدالرحمن ولد بادشاہ جہان ضلع نوشہرہ مفتی فضل شیر ولد غفران خان جنگدرہ قدوکیل ضلع سوابی ضلع بنیر مفتی محمد کاشف ولد سلطان محمد ضلع سوابی ماشاءاللہ مفتی واصف علی ولد شیر زمین ٹوپی ضلع سوابی مفتی عطا اللہ ولد دوست محمد ضلع باجوڑ سم کپٹ مفتی کلیم اللہ ولد محمد جمال ضلع باجوڑ مفتی نقیب اللہ ولد انور خان میدان ضلع دیر دا بل زنانه خبر اوري تاسو مهرباني وکړئ دا